चलिए आई भैया, हम भोजपुरी गायक मसूरिया अनिल यादव और आज बड़ा ही खुशी के माहौल है। कैसे कि हमने के आरजेडी के परिवार शेरे बिहार आदरणीय पिता तुले लालू चचा आज जेल से रिहा हो गए बानी। तरुआ सब के ढेर सारा प्यार आशीर्वाद और मोहब्बत दी। जय हो लालू यादव जी। लालू जोड़ा बा जेल के ताला टूट गईले, बिहार के शेर लालू यादव जी। लालू जोड़ा बा जेल के ताला टूट गईले, लालू चाचा शेर हमार छूट गईले। जेल के ताला टूट गईले, लालू चाचा शेर हमर छूट गईले। लालू चाचा शेर हमर छूट गईले। लालू चाचा शेर हमर छूट गईले। Recording by Soundtrack Baru. खुशी के पूरा माहौल बाटे हो, जनता में जोश जगल बाटे हो। खुशी के पूरा माहौल बाटे हो, जनता में जोश जगल बाटे हो। विरोधी के कमर टूट गईले, विरोधी के कमर टूट गईले, लालू चाचा शेर हमर छूट गईले। जेल के ताला टूट गईले, लालू चाचा शेर हमर छूट गईले। लालू चाचा शेर हमर छूट गईले। लालू चाचा शेर हमर छूट गईले। पूरा बिहार किसान हवे हो, ई तो गरीबवन के जान हवे हो। पूरा बिहार